भैया, एक और डाल दो कटोरी वाला। संगवारी हो, लइका मन के हो गे आइसक्रीम के फरमाइश। संगवारी हो, पढ़ाई नहीं होय। एकदम लड़े ल धरे थे, देख तो मोर लइका ला। एडमिशन ए, आज मिष्टी। 10 दिन तक एडमिशन रहेगा, 5 दिन गुसिया गे हवय, देख ना। हैं? मिष्टी ह गुसिया गे हवय। का चीज भाई? नहीं जाना मैं, काजल गुसिया मिष्टी ह। हमर जगह नहीं आवत। आना आजा मिष्टी। आजा, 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 आजा। मिष्टी आ गई, मिष्टी आ गई, मिष्टी। आइसक्रीम लाई जा, आइसक्रीम खाई। सुन ना, इहू ह तो ब्लॉग बनाथे ना, तुहू ब्लॉग बनाथे। अरे मत कही भैया, चस्का लग जही एला। हाँ, हाँ, मत करो, बहुते ब्लॉग बनाए जाकिस बार। हाँ। हाँ, बहुत ज्यादा ब्लॉग बनाथे, ओकर तुम फैल खा जा, पर फैल नहीं खाए। तो बिचारी ल काबर नहीं बनावन दे भाई। नहीं, पढ़ाई करेगी ना मिष्टी। हाँ, हमला बताए नहीं है। कै बजे बताए तोर लइका, तो पता है, 9 बजे। 8 बजे। कसम से अलका, हमन 8 बजे निकले हन ना जी, निकलते ही ना मैं फोन लगाए हूँ। और फिर तुहू ल कह रहे शाम के आबो आज ऐसे कह के, और कैसे? फिक्स नहीं। 8 बजे भी तो नहीं, आबो से आज ऐसे के कह रहे हैं। देखा था नहीं रे, फिक्स कह के। और ना 8 बजे नव्या उठा रही से, तब अब बताए हम लोग आ रहे हैं बेटा, मम्मी और मौसी को बता देना ऐसे कह के। विश्वास कौन करता, पहले मुझे बता। सुन ना, अभी करना का है, तेन ला डिसाइड करोगा। बनाथे तो बनाथे कौशल्या। और सब्जी? ठेली है, तैं है, तोर गाड़ी है, चार ठो। तोर घरवाली के। तोर घरवाली है। जा सकते हो, जा सकते हो खाना खाने के लिए। हाँ। ए दक्षु, ओ सब्जी बेटा तेला फ्रिज में रख दे। गर्मी इतना हमरे लइका मन के कंझट हेवय। 1 जुलाई जाऊंगा, 10 दिन तो एडमिशन में लग जाएगा मम्मी, आप समझते नहीं। मत जाने स्कूल ते खला। ये तो वैसे बोल रहे थे फिर। स्कूल खुल गए तो स्कूल नहीं जाबे रे, छोड़ दे यही। मिष्टी के बाल ज्यादा अच्छा लगत ना, मिष्टी एकदम मस्त। मिष्टी का बाल एकदम मस्त दिख रहा है। घुंघराली घुंघराली। मिष्टी भी अच्छी लग रही है। मिष्टी कैसे एकदम मासूम दिख रही है। मिष्टी, कुछ तो बात कर ले। अपन रंग ला देखाही के दे, हाँ मिष्टी। एको झन साहू नहीं है घर में, और हिमांशु है। 8 दिन में मन तंग आ गए हन का सब झन लइका मन से। कैसे मिष्टी, क्यों परेशान कर रही सबको? डांस कर तो चिल्ला रहे थे। मन डांस करत रही ने। सुबह सुबह तो चिल्ला था। डीजे अपन रख के सब लोग चुन्नी लेके ऐसे करके लगा दिए। आज सुबह का नो? हाँ, छाती में लगा। ओए, धोखे से ओकर ऊपर गिर। अच्छा, धोखे से गिर। ओ ना, ए ना, ओ अंशु नेट नहीं चल रहा था। अंशु नेट नहीं चल रहा था? सही, ये डांस किया है? हल्का सा किया, किया तो है ना? देख, ओ देख, ओ देख, ओ देख, गए हमन ह चुपो देन ओला। हमन ला ना रहना रहिसे, गए गड़बड़ा गे। नागिन डांस कौन कौन करत हे मिष्टी? ये सब ही मार सब। दादा, अते नाना, अते नाना कहाँ थे? ये दादा आवाज नहीं जाना था उस पर? सुंदर है, खूब मन नागिन डांस करे हे मन ह। नव्या ले। क्या लूं मैं? कुछ भी ले ले, मिक्स है दोनों, एक जैसा नहीं था। ले ले, कोई बात नहीं। जाना दीदी लोग को बुला ले। ए ले अंशु, क्या खाएगा? अरे वो लोग बतला रहे हैं। कोई सा भी निकाल ले, ले चम्मच ले ले। पापा देखा कैसे आइसक्रीम खावत। अभी कौन कौन जा, आदिल बुलाबे हेला। कैसे सुबह मजा आ गया? अब जाना है कि रहना है और? आप लोगों की मर्जी, छोड़ोगे तो रह कहीं तो रो रो बुलाए है, जाओ आओ ऐसे कह के। मैं कल और परसों बस, फिर ए दादा। आज मैं आपको फोन भी नहीं ए, चल ना रहे हो इसना। आए? हाँ, देखा था फल्ली फोर के जाबो ऐसे के कहा थे वह। अम्मा पूरा अम्मा फल्ली फोर के जहा ऐसे के कहा थे, कल फल्ली फोरबो कल कहा थे वह। तो लड्डू उड्डू नहीं मानते माते। गोरी गोरी हमर भतीजिन भतीजे। कैसे? नहीं वो? कोरी कोरी ते हमर घर में भतीजी ना भतीजा मन हा हवय सब झन। सब पूरा जग मंडली जमे हवय लइका मन के। देखत हस पूरा। अरे लइका के सब्जी मंडी कहाथे, देखत हस। आज सीख ली थी। साइकिल चलाने आए के कहाँ देखत हस चौवी ला? और ना हर्ष भैया ना न्यू साइकिल लिए और अब तक पार्टी नहीं दिए। देख। अरे। ओ दे देख तो, ओ दे देख, ओ दे। ए, हर्ष भैया न्यू साइकिल लिए, पार्टी नहीं दे सके, सुब्बू कहाथे वह। चलो भाई। अरे, तो मामी से मांगना रे, वो क्या देगा पार्टी? कल पार्टी होही अब। मामी को। ले काट दे बेटी थोड़ा एला, खीरा ला। थोड़ा दे, थोड़ा ज्यादा नहीं। इतना नहीं खा सकबे दे। हाँ, ठीक है। सब्जी गरम होवत हेवय, टिफिन डब्बा मन ला मांजे लगही। सब्जी बने संगवारी हो, काजित कथे, का सब्जी कथे? तोरई ना वो, ईसा? तोरई सब्जी संगवारी हो, पापा अपन बर बनवाए हे। अच्छा दिखे बर गरम करना। खाबे? खास नहीं था। गरम करना, अच्छा दिखथे भाई। कहूँ अच्छा लगे तो कहूँ खा दे। ए दद्दा, परलय नहीं आ जाए। अरे कटहल ला घलो खवाए बर सिखोट रे हवा। ए, इहुल खाए बर सिखोट रे, के कह देना। दीदी वाला थोड़ा थोड़ा सा सब्जी दे दे। हाँ। मैं ज्यादा आलू तो खाए नहीं सीधे। नहीं पता भैया। काम कभी नहीं छूटे। अम्मा मन नहीं रही संगवारी हो, कहाँ चल दे रही है बाहर। त अम्मा मन थके हारे आहन के कहाथे, ओमन सब झन खा पी के रेडी हो गए हवय। और लास्ट में मोर बर छोड़ दे बर्तन ला। कौन कौन मोर दोनों बहिनी रही घर में तेन तेन। तो बुला ले भाई। हम खाना बनाए हवन, अम्मा नहीं रहिस त तैं बर्तन धो, इसे कहि कहाथे। ए दादा। भारी। ओमन ह लइका पिचका मन ला खवा पिया के ओमन ह रेडी रही ना, हमन खाए हमन ए सब सियान सियान खाए के ना संगवारी हो बर्तन। अम्मा ए करइहा मन ला पूछ लेथव फेर मांजहूं। मला छोड़ देथव। सुबह कहाथे? अब ओतका दिन तो किहिस हे सब रख दो इसे। सुबह उठहूं, वहीच ला खाना बनाए लगही। किचन ह गंदा मिली त मजा नहीं आए खाना बनाए म।